आज एक वेगळोच दीस आसा। आमी एक्चुअली घर घर चलो अभियान आमचे पेडण्यान चालू आसा खारेबन एरियेत। आमकां मेळपा खातीर तोरशांसून आमचे भाव आनी भयणी मुद्दाम येयले, तांकां पक्ष प्रवेश करूचो आसलेलो, पण आमकां टायम ना। आमच्या त्या ऑफिसान तांकां रावचें पडटा किंवा आमकां थंय वचूंक मेळना आनी आमचो टायम सेव जावंक जाय आनी आमी लोकां मदीं मॅक्झिमम पावूंक जाय म्हणून ते स्वता आमी जंय जंय घर घर चलो आमच्या अभियानात थंय आयले। खरेंच धन्यवाद। हेकाच म्हणटात आपले घरपण। हे जर भाव भयणां जर अशें आसत जाल्यार हेच्यावरून कळटा आमचे पेडणेकार कितले सक्षम आसात आनी कितले आपल्यासाठी कितें वावरतात ते। खरेंच धन्यता। आयज तोरशाच्या सगळ्या म्हज्या भावा भयणांक मनापासून काळजांसून धन्यवाद। तुम्ही जे आज आदर्श एक दिला ह्यो म्हाज्या पेडण्यासाठी तर आसा, संपूर्ण गोंयासाठी आसा। कारण पक्ष प्रवेश असो चलता चलता करणा हे आमची पहिली सुरवात आसतली आनी नक्कीच हेचो विचार सगळे आमचे पेडणेकार करून असेच फुडें फुडें व्हरतले। कारण बरे गोष्टी हे पेडण्यातून घडटात, बरे उमेदवार हे पेडण्यातूनच येतले।